रामे पाटा वारा दादा, रामे पाटा वारा, यानी कि राम के भजन कर भैया, राम के भजन कर, तब ये दुनिया से तरना है, ये जीवन के सार्थकता है, ये कहना है गोंडवाना के संत। काबर भगवान के भजन कीर्तन करे ल किहिस संत मन, काबर कथे कि रंडे दिन ना जीवना दादा, रंडे दिन ना मावा जीवना। रे रे लो लो रे ला रे ला रे रे लो लो रे ला रे रे ला। सा रे ला रे ला रे ला रे रे लो लो रे ला रे रे ला। रे रे लो लो रे ला रे ला रे रे लो लो रे ला रे रे ला। 2 दिन के जिंदगी भैया, 2 दिन के जिंदगी, रंडे दिन ना जीवना, यानी कि 2 दिन के जिंदगी भैया, भगवान के भजन कीर्तन करना है और मर जाना है, यथा भवसागर से तर जाना है। ये लक्ष्य, ये उद्देश्य गोंडवाना के संत। तब एला सुनथे बस्तर क्षेत्र के हल्बी भाषा वाले संत, ओकर मत का कहना, वो भी कथे, तारी नाना री नाना भन रे, आया तारी नाना री नाना भन रे, आया तारी नाना री नाना भन रे। तारी नाना री नाना भन रे, आया तारी नाना री नाना भन रे, आया तारी नाना री नाना भन रे। माय माटी सरस्वती माई रे, अरे माय माटी सरस्वती माई रे, अरे माय माटी सरस्वती माई रे। तारी नाना री नाना भन रे, अरे तारी नाना री नाना भन रे, अरे तारी नाना री नाना भन रे। बुढ़ा देव मच पुरखा भन रे, अरे बुढ़ा देव मच पुरखा भन रे। तारी नाना री नाना भन रे, अरे तारी नाना री नाना भन रे, अरे तारी नाना री नाना भन रे। तारी नाना री नाना भन रे, अरे तारी नाना री नाना भन रे, अरे तारी नाना री नाना भन रे। ये हल्बी भाषा वाले संत बस्तर के, माने भाषा अनेक हो सकथे, भाव एक हे। अब उड़िया भाषा, जलेबी कस हमर गोल गोल। उड़िया के संत का किहिस कि मनुष्य जीवन सुंदर तन ला पाए हस, का ला पाए हस, तो भगवान के भजन कीर्तन करबे तभे सार्थकता है। उड़िया में संत किहिस का, राम नाम न जपिले, कृष्ण नाम न जपिले, किहे गो छुआ पोसिले, अरे भाई रे, किहे गो छुआ पोसिले। राम नाम न जपिले, कृष्ण नाम न जपिले, किहे गो छुआ पोसिले, अरे भाई रे, किहे गो छुआ पोसिले, अरे भाई रे, किहे गो छुआ पोसिले, अरे भाई रे, किहे गो छुआ पोसिले। यानी सुंदर चोला ला काय ला पाके मानस के प्रेमी संत समाज भगवान के भजन कीर्तन नहीं करबे त कोई मतलब के नहीं, ये खैता हो जाही, ऐसे कहना है संत मन के। त जो भी समय मिले हे ओकर सदुपयोग करते हुए भगवान के भजन कीर्तन करें और ये जीवन ला सार्थकता बनाए, यही एक मानव जीवन के परम लक्ष्य आय। त संत मन के ये मत हे। आवो, सुंदर सा आयोजन आपके गांव में, ग्राम बेलरदोना में, और जहां बाबा तुलसी संकेत करथे, दोहा क्रमांक 24 में चर्चा करे के प्रयास करबन। गलती निश्चित ही होही, ओ गलती ला क्षमा याचना करते हुए राम कथा में एक सुंदर भजन के साथ में यात्रा करबन। चर्चा करे के मौका जहां पर बाबा तुलसी संकेत करथे, कपि के ममता पुंछ पर सबहि कहौं समझाय। तेल बोर पट बांधि पुनि पावक देहु लगाय, पावक देहु लगाय। एमे चर्चा करबन, आओ एक सुंदर भजन। तोरी अचरा के छइहां मा। मोला राख लेबे ओ। तोर अचरा के छइहां मा, दाई राख लेबे ओ। हवंव ननपन ले अभागा तैं दुलार दे दे ओ। बोलो शीतला मैया की। दाई शीतला दाई तोरे शरण म लगा ले। दाई दुर्गा दाई तोरे शरण म लगा ले। दाई शीतला दाई तोरे शरण म लगा ले। दाई दुर्गा दाई तोरे शरण म लगा ले। दाई शीतला दाई तोरे शरण म लगा ले। दाई दुर्गा दाई तोरे शरण म लगा ले। माया में जिनगी ला, माया में जिनगी ला हार डारे हंव दाई, दाई शीतला दाई तोरे शरण म लगा ले। दाई शीतला दाई तोरे शरण म लगा ले। दाई शीतला दाई तोरे शरण म लगा ले। दाई दुर्गा दाई तोरे शरण म लगा ले। जंतर मंतर पूजा पाठ भक्ति भाव नइ जानंव माँ, प्रेम के दिया भाव के बाती श्रद्धा फूल चढ़ावंव माँ। जंतर मंतर पूजा पाठ भक्ति भाव नइ जानंव माँ, प्रेम के दिया भाव के बाती श्रद्धा फूल चढ़ावंव माँ। कब ले ओ मैया, कब ले ओ मैया, दुआरे खड़े हंव दाई, दाई शीतला दाई तोर शरण मा लगा ले, दाई दुर्गा दाई तोर शरण मा लगा ले, दाई शीतला दाई तोर शरण मा लगा ले, दाई दुर्गा दाई तोर शरण मा लगा ले। नानकुन मोर कुरिया के दाई, अंगना म रख के पाँव मा। आ जाओ मयारू दाई, बेलरदोना गाँव मा। नानकुन मोर कुरिया के दाई, अंगना म रख के पाँव मा। आ जाओ मयारू दाई, बेलरदोना गाँव मा। माने मैया, दुआरे में आके मैया, गुहार पारे हंव दाई, दाई शीतला दाई तोर शरण मा लगा ले, दाई दुर्गा दाई तोर शरण मा लगा ले, दाई शीतला दाई तोर शरण मा लगा ले, दाई दुर्गा दाई तोर शरण मा लगा ले। माया में जिनगी ला, शीतला दाई तोर शरण मा लगा ले, दाई दुर्गा दाई तोर शरण मा लगा ले, दाई शीतला दाई तोर शरण मा लगा ले, दाई दुर्गा दाई तोर शरण मा लगा ले, दाई शीतला दाई तोर शरण मा लगा ले, दाई दुर्गा दाई तोर शरण मा लगा ले। बोलो शीतला मैया की जय हो। बोलो लखन श्री रामचंद्र की, उमापति महादेव की। जय। जय काबर नहीं बोलाए गा? मना करे हे। मना करे? हाँ। संचालक मना। त जय बोलावन गा। काबर लगभग 350 किलोमीटर दूरिहा ले चल के आए हन, है नहीं है? अब जय ऐसे के ढेरियाहू ना त हम मन के गए, हाँ? त थोड़ा जयकारा जोरदार होना चाहिए। हाँ, निवेदन करत हे, काबर जय बोलाए बर तकलीफ होत होही, भोजन वोजन नहीं पाए हो, है नहीं? तो आज के भोजन दाता आप सबसे सादर निवेदन करत हे, माता बहिनी, सियान सजन, युवा साथी, बाल गोपाल, जम्मो झन ला, आप क्रमशः जा करके श्री सीता रसोईया में कौशल्या भंडार में प्रसाद ग्रहण कर लो अउ आज के भोजन दाता ला कृतार्थ करो। आप सबसे करबद्ध निवेदन। आइए, भगवान की कथा को आप सभी के बीच में रखने का प्रयास करूं। अखंड भारत, भारत भुइयां और भारत के माटी में विराजमान छत्तीसगढ़ और छत्तीसगढ़ की दुलौरी बेटी के कोरा में विराजमान बेलरदोना, बेलरदोना की माटी में विराजमान समस्त देवी देवता, मंच के ठीक समीप बैठे कौशल्या, सुमित्रा, केकई की भांति मोर महतारी मन ला, सीता, सावित्री, उर्मिला, मांडवी, श्रुतकेती जैसे बहिनी मन ला, राजा दशरथ जी, जनक जी के समान पिता मन ला, आग बलक मुनि भरद्वाज जी जैसे ज्ञानी, नीर क्षीर देवकी, हमर निर्णायक गण ला और गुरु वशिष्ठ जी, वाल्मीकि जैसे गुरुजन ला, राम लखन भरत शत्रुघ्न जैसे मोर भाई मन ला, काली के अवैया संगवारी राधे श्याम सीताराम कस छोटे छोटे बाल गोपाल, आयोजन समिति के समस्त पदाधिकारीगण, समस्त दानदाता, साथ ही भोजन व्यवस्था में लगे, कौशल्या भंडार में लगे समस्त कार्यकर्ता, आप जम्मो के पावन चरण में, साथ ही संचालक गुरुदेव जी, जेकर मृदुल वाणी से आप सब ला हंसावत, गुदगुदावत ये मंच ला गति प्रदान करत हे, संचालक गुरुदेव के चरण कमल मा हमर बेसुरहा आवाज ला सुघर अपन उंगली में नचा के सुघर आवाज देवैया साउंड वाले भाई के श्री चरण कमल में जय बजरंग मानस परिवार, ग्राम हिर्री, तहसील रायगढ़, जिला नवरंगपुर, उड़ीसा के लइका मन डहर ले पुनः पुनः सादर प्रणाम निवेदित, स्वीकार करो। अउ हमर मरकाम जी तो बता दिस हे कि उड़ीसा भाषा उड़िया एकदम जलेबी कस रथे, ऐसे टेढ़ा मेढ़ा वाला, ऐसे। कतका झन जलेबी खाए हव? जलेबी कथो, कतिक झन खाए? जम्मो झन खाए हो, कतको झन के मुंह में पानी आ जात हो। मैं कथो, ए उड़ीसा के भाषा ह जलेबी नहीं, बल्कि छत्तीसगढ़ में एक ठन अउ रोटी होथे, जेला खास करके हमर दाई मन ह मइके जाथे तब बनाथे। का रोटी कथे? ऐसे गोल गोल रहिथे बा, तुमन नहीं बनावा? मइके जाथो त सियनहिन दाई मन ल पूछो, ओमन बताही ऐसे गोल गोल काला बनाए। काला कथे? ठेठरी। हाँ, मइके के सुरता आगे ना। अब वास्तव में महतारी मन ला मइके के सुरता बड़ गजब मया होथे। अवन इही प्रसंग में लिखे बाबा गोसाई तुलसीदास जी कपि के ममता कुंछ पर सबहि कहों समुझाई। तेल बोरि पट बाँधि पुनि पावक देहु लगाई। लखन सिया रामचंद्र की जय। रावण ह कथे, कोन ला? जतका सभासद बइठे रहय ते मन ला, ये बेंदरा भारी उतलइन हे जी। एक तो मोर बेटा अक्षय कुमार ला मार डरिस, अउ मारे के बाद पूरा वाटिका ला उजाड़ डरिस, तहस नहस कर डरिस, अउ मोला गुरु के समान मोला ज्ञान देवत हे, वाह रे अक्कल वाला। जेकर पहड़ई ओढ़ई के ठिकाना नहीं हे, जेन अपन बाई के रक्षा नहीं कर सकिस, ओला अपन स्वामी कहत हे। रावण, एला मारो तो रे किहिस। त उहाँ एक झन संत रहय, कोन? विभीषण। विभीषण संत अपन भाई रावण के दोनों पैर ला पकड़ के कथे, भैया, ये तो दूत आय, अउ दूत के काम का हे? ये संदेश वाहक हे। ओकर स्वामी जेन संदेश दे हवय, ओला संदेश ला बताए बर आए हे। एकर काम हे संदेश बताना, अउ संदेश बता दिस। एला मारे पीटे से कोई फायदा होने वाला नहीं है, त मारना नहीं चाहिए। अइसे कहिके विभीषण कथे, त उहाँ बइठे रहय ते मन कथे, अरे एकर बर एकर गजब मया छलकत हे, काबर? काबर गा? रामायुध अलंकृत गृह शोभा बरनि न जाय, नव तुलसिका के वृंद तहाँ देखि हरषि कपिराय। राम राम कहि सुमिरन लागा, तेहि समय विभीषण जागा। तुलसी के वृक्ष ल देख के, राम के धनुष बाण के चिन्हा ल देख के, हाँ, शंख अउ गदा चक्र के चिन्हा ल देख के हनुमान जी जान डरिस कि एमा कोनो संत के वास हवे। तब मन में विचार आथे, एह तो निशाचर मन के राज हे, राक्षस मन के राज हे। कपि मन कीन्ह विचार, मन में विचार करथे। अउ विचार दू प्रकार के होथे महतारी हो, एक ठन हम मने के विचार होथे, मन मने अंतरात्मा से, एक ठन ऊपरे ऊपर विचार होथे। तोर का विचार हे सियान, गांव में सम्मेलन करातेन? लेन बाबू हो, तुमन कहत हो ते महूं ह शामिल हो जातेंव। मने आधा हावे अउ आधा नहीं हे। दीदी मन घलो किहिन होही, 3 दिन के रामायण कराथन बहिनी, आज आखिरी दिन, चल ना वो। त जाएच ला लागी, अरे चल ना वो, आखिरी दिन त हे। अब ले भाई, कहत हस ते महूं चल देथंव। तब ओहा मन के विचार नहीं हे, वो का हे? ऊपरे ऊपर विचार हे, अंतरात्मा से विचार नहीं हे, हे नी? विचार नहीं हे, ओमे ममता नहीं हे। त का करना हे? त भैया, ये हा विभीषण से मिले जुले हवे। कोन हा? ये बेंदरा हा। जब ये लंका म आइस, त सबले पहिली विभीषण करा गे, तेकरे सेती विभीषण एकर पक्ष लेथे। त विभीषण कथे, नहीं भैया, अइसे बात नहीं हे। कोई भी सेवक ला दंड नहीं दिए जाए, मृत्यु दंड नहीं दिए जाए, एकर कोनो और दूसरा उपाय करो। तब लंकापति राजा रावण कथे, त का उपाय करना चाहिए? हे नहीं? का उपाय करना चाहिए? त देखो भैया, एकर मृत्यु झन होय, अइसे कोनो उपाय करो। त भगवान राम के दूत हनुमान जी रावण ला समझाय, देख रावण, ते सीता जी ला, जानकी जी ला हरण करके लाय हस, अउ जेन ला हरण करके लाय हस, तेकर स्वामी ह सचराचर के मालिक हे। एला प्रेम पूर्वक ले जाके ओकर शरण में ते पड़ जा भाई, तोर अभिमान ला त्याग दे। भगवान सब ला रक्षा करथे, सब ला मया देथे, तोरो गलती ला माफ कर दिही। कहिस, मोह मूल बल सूल पद। मोह का चीज हे? सूल मने कांटा के बरोबर हे। अउ जब तक के कांटा ल नी निकालबे, तब तक के ओमे पीरा रहिथे। त ये अभिमान ला त्याग दे। अउ का कि त्यागहु तब अभिमान, अभिमान ला त्याग दे। भजहु राम रघुनायक कृपा सिंधु भगवान। ओकर नाम ला स्मरण कर, भगवान तोर गलती ल माफ कर दिही। ते मोला गुरु के समान सिखाथस रे मूरख, किहिस रावण ह। ते मोला गुरु के समान सिखाथस रे मूरख, ते जानत नहीं हस। मेरे चलने से ये धरती डगमगाने लगती है, मेरे चलने से धरती डगमगाने लगती है। जब मैं अट्टहास करता हूँ तो देवताओं की स्त्रियों के गर्भ गिर जाता है। मेरे घर इंद्र, वरुण, कुबेर चौकीदारी करते हैं, पवन देव पंखा डुलाते हैं, अग्निदेव रसोइया बनकर भोजन बनाते हैं, इंद्र मेरे द्वार पर खड़े होकर के चौकीदारी करते हैं। तू मुझसे झुकने को बोलता है। रावण कहा, हनुमान कथे, एकर अभिमान ह ज्यादा हो गे, अहंकार ज्यादा हो गे। बोला बिहसि महा अभिमानी, मिला हा महि कपि गुरुवन बानी। ते मोला गुरु के समान सिखात हस, अउ मोला गुरु के समान सिखाने वाला बिल्कुल पसंद नहीं हे। एला धरो तो रे, मुसेटो, अइसे कहिके जमइस नहीं हे। तभे विभीषण किहिस, नहीं भइया, एला एक काम करो, एला अउ कोनो दूसरा दंड देवा, मारना उचित बात नहीं हे, ये परदेसी हरे, हे नहीं, ये परदेसी हरे। काबर? परदेसियों से ना अखियां मिलाना, हे ना? विभीषण कहय, देख भइया, परदेसी मन से ज्यादा प्रेम नहीं करना चाहिए अउ ना ही ओकर से बैरी करना चाहिए। त का करना चाहिए कथे? परदेसियों से ना अखियां मिलाना, परदेसियों से ना अखियां मिलाना, परदेसियों को है एक दिन जाना, परदेसियों से ना अखियां मिलाना, परदेसियों से ना अखियां मिलाना, परदेसियों को है, परदेसियों को है एक दिन जाना, परदेसियों से ना अखियां मिलाना, परदेसियों से ना अखियां मिलाना। भइया, ये ह एकर सन मिले मांझे हे, अइसे कहिके जब बताय बर लगिन नहीं दूत मन, तब विभीषण कथे, नहीं भइया, मिले मांझे वाला बात नहीं हे, नियम के बात ल बतात हों, नियम से बेनियम नहीं होना चाहिए। त का करना चाहिए कथे? त रावण ल बुद्धि आइस, अउ कइसना बुद्धि आइस कथे? सुनत बिहसि बोलय दसकंधर, अंग भंग करि पठियौं बंदर। लंकापति राजा रावण ह हाँसे बर लगिस। अरे पकड़ो रे, एकर बेंदरा के पूछी म जादा मया होथे रे। तेल में बोरो, कपड़ा लपेटो, आगी लगाओ, तब जानही हे अपन मालिक ल जाके बताही रे, जा। ये रावण के बुद्धि चलिस ना। तब कपि के ममता पूंछ पर सबहि कहों समझाय। जाव कपड़ा लानो, एकर पूंछ में लपटो अउ आगी लगा दो। लेकिन बाबा गोसाई तुलसीदास जी एकर संदेश का बताना चाहत हे? कपि के ममता, ममता का चीज हे रे? मया, दुलार। आखिर गोसाई तुलसीदास जी एक जगह ममता काबर लिखिस होही? संत मन बताथे, गुरुवाणी ल सुने हन, कहिथे, जेन दिन भगवान रुद्रावतार, भगवान महेश्वर, भगवान भोलेनाथ जी, भगवान शिव जी वानर के रूप में अवतार लेथे, अंजनी के गोद में आकर के वो हनुमान जी के रूप में जब अवतार लेथे, तब राम काज करे बर जावत हे, है ना? त जानकी के खोज करे बर जाना हे, ये पहिली से पूर्व विदित हे। अब ये कथा ला कोन जानत हे? सती पार्वती। काबर रामायण के रचनाकार भगवान के लीला करे के पहिली भगवान शंकर अपन हृदय में रच के रख दिस लीला। रचि महेश निज मानस राखा, कहा सो उमा शिवा सम भाखा। अब राम जी के अवतार हो गे, त हनुमान जी के अवतार लेना हे। त भगवान शंकर हनुमान जी बने बर जात रहय, सती पार्वती कथे, "कहाँ जात हो जी?" त वो कथे, "राम काज करे बर जात हों।" त कइसने जात हो? त वो कथे, "बेंदरा बन के जाहूँ।" त बेंदरा बनहू, पूछी वाला बनहू, जन बिना पूछी वाला बनहू? भगवान शंकर कथे, "पूछी वाला बनहूँ।" त महूँ जाहूँ। त ते कहाँ जाबे? नहीं, महूँ जाहूँ। अरे झन जावो। नहीं, हम जाबो। अरे झन जावो, उहाँ लड़ाई भिड़ाई होही, ते कहाँ जाबे? नहीं, हम जाबो भाई। अब वास्तव में भाई, बाल हठ, त्रिया हठ, ब्रह्म हठ अउ राज हठ, इकर जिद ले कोनो बाँच नइ सकय। बाल हठ मने लइका मन के जिद। लइका कोनो मेला देखे बर जा हे, अब मेला म कोनो खिलौना दिखिस अतका बड़ के, है नहीं? गुड्डा, बड़े वाला गुड्डा देखी त घर में कहे रहे, "देख बाबू, पैसा कौड़ी थोकन कम हे रे, है नहीं? देख परख के कहीं कुछ लेवाबे।" ओतका बेर जब भले हे, "ठीक हे ना मम्मी," ऐसे कहि देही। लेकिन जैसे मेला में जाही, बड़े वाला गुड्डा ल देखी, "मम्मी, पापा," चालू हो जाथे ना, करथे ना लइका मन। माल जा, "नहीं गा, नहीं लेन।" "नहीं, हम लेच भाई।" "अरे नहीं हे रे, पैसा कम हे।" "नहीं, हमर बर लेच, लेच, लेच।" अउ नहीं लेबे त धुर्रा म ढुलंग देथे। नवा कपड़ा क्यों न ले रहिते, धुर्रा म ढुलंग जाही। त महतारी मन के मया ह छलक जाथे। "ले बाबू, अब अतका बड़ नहीं, छोटे वाला।" अब अतके बड़ घलो छोटे कर ले देबे, भारी खुश हो जाथे ना। ओइसने महतारी मन हे। मान लो जा, एक बार जिद ल ठान दिस, हम ला मइके जाना हे, मतलब जाना हे। सही बात हे ना दीदी? हे, जाना हे मतलब जाना हे, अउ जाना हे पहली तैयारी होथे। ठीक हे, मान लो जा मइके जाना हे अउ कोनो 6 महीना हो चुके हे ना, त जाए के पहली विचार करथे का लेवाना चाहिए। ओ दारी गे रहेंव त इसना वाला पहन के जा रहेंव, त ए दारी का लेवाना हे। वो 15 दिन पहली प्लानिंग चलथे जाए के। त कोनो ऑफिस ले आबे नहीं, सोफा में बैठे रह, "गरम पानी कर दों जी, गोड़ हाथ ल धोए बर?" "हाँ, कर दे, कर दे।" जैसे गरम पानी आइस, हाथ पैर ल धो के आबे, सोफा में बैठबे, एक ठन टॉवेल ला के दिही, टॉवेल ला के दिही त "चाय बना दो।" चाय ल पिए ल धर, चाय ल पिए 5 मिनट होही, "समाचार लगा दो जी।" समाचार लगा दो। समाचार ला देखत हस, तब तक के खाना बन गे, है नहीं? त खाना बने के बाद पानी ल धर के आही, ओला पता हे खाना देना हे, है ना? पानी ल धर के आए के बाद पूछी, "चटनी पीस दव जी?" त पीस के राखे रहते त नहीं बनती, नहीं, अउ ओतके बर पूछी, "चटनी पीस दव जी?" ना, अब चटनी पीस दिस, अब निकालिस, है नहीं? खाना खाय ल जैसे बैठे, है नहीं? आलू मुनगा बरी, है नहीं? दाल अउ चटनी, पापड़, सलाद आगे, खाय ल चालू कर, दू चार कौरा खाय ल चालू करे रबे, अउ जैसे मुंह म धरबे गप ले, झन गोठिया सकस, ओतके बेर पूछी, "सुन न जी।" हाँ, अब गोठिया सकस नहीं ना, लीलत बने ना, उगलत बने। "हाँ, सुन न जी।" "अरे सुन न जी।" "ये साड़ी एक ठन नवा ले लेतेन का?" अब नहीं तो नहीं बने, हूँ तो कबे गा, त वो जान डारथे, हाँ, हाँ किहिस हे वो ह। हाँ किहिस हे कहिके मना डारथे। त अतेक मया जो हे हमर महतारी मन अपन पति देवता ला घलो करथे, है ना? त वइसने जे जिद ला ठान डारे, त मतलब ओला लेवा के रिथे। वइसने प्रकार से ब्रह्म मने ब्राह्मण देवता, मान लो जाए ओला कोनो चीज दृष्टि में पड़ गे, त वो दक्षिणा ओला मांग डारथे। वइसने राजा, राजा कोनो सोच ले कि ये जगह में मोला मैदान बनाना हे, या ये जगह में सामुदायिक भवन बनाना हे, या ये जगह में मंदिर बनाना हे, तो राजा के सोचे काम पूरा होथे, वो जिद पूरा होथे। त माता सती पार्वती भगवान शंकर ल कथे, "नहीं जी, महूं जहूं।" "त तुमन कहां जहू?" वो कथे, "तुंहरे संग जहूं, पाछू पाछू जहूं।" "त कहां जहू?" त वो कथे, "पाछू पाछू जहूं।" "त कइसे न जहू?" "त संगे म जहूं।" त भगवान शंकर ह एक तो संत हे, अउ संत के पीछू म जाना मतलब अपन जीवन के उद्धार होना। त संत के पीछू म जाना, त पूंछ पीछू म लगे हे। इसलिए माता सती पार्वती कहाँ, भगवान शंकर जी कोन हे? रुद्रावतार हनुमान जी। हनुमान जी के का हे? पूंछ। अउ पूंछ में कोन विराजमान हे? सती पार्वती। तेकर सेती ममता लिखिस, है ना? तेकर सेती ममता लिख दिस गोसाई तुलसीदास जी, कपि के ममता पूंछ पर सबहि कहों समझाय, तेलि बोरि पट बाँधि पुनि पावक देहु लगाय। एला तेल में बोरो, कपड़ा लपटो अउ आगी लगा दो। अइसे ढंग के रावण ह आदेश करथे, त आदेश करे के बाद अउ का होथे, आवन एक ठन भजन के बाद चर्चा करबो। बोल सियावर रामचंद्र की जय। राम नाम रटते रहो, जब तक घटे में प्राण, कभी तो दीन दयाल की भनक पड़ेगी का। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। सबसे बड़ी पूजा है माता पिता की सेवा, किस्मत वालों को ही मिलता है ये मौका। सबसे बड़ी पूजा है माता पिता की सेवा, किस्मत वालों को ही मिलता है ये मौका। हाथ से अपना खो मत देना, हाथ से अपना खो मत देना, किस्मत ये जन्नत का, जन्नत का दर खुल जाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। चाहे न पूजे मूरत, चाहे न तीरथ जाए, पिता के तन में सारे देव समाए। चाहे न पूजे मूरत, चाहे न तीरथ जाए, माता पिता के तन में सारे देव समाए। इनका दिल को खुश रखे तो, इनका दिल को खुश रखे तो ईश्वर खुश हो जाए। भगवान तुझको मिल जाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। कब आओगे, कब आओगे, कब आओगे मेरी नैया को पार आओगे प्रभु, कब आओगे? देर न हो जाए, कहीं देर न हो जाए, देर न हो जाए, कहीं देर न हो जाए, देर न हो जाए, कहीं देर न हो जाए, देर न हो जाए, कहीं देर न हो जाए। कब आओगे? कब आओगे, कब आओगे, कब आओगे, कब आओगे? देर न हो जाए, कहीं देर न हो जाए, देर न हो जाए, कहीं देर न हो जाए, देर न हो जाए, कहीं देर न हो जाए, देर न हो जाए, कहीं देर न हो जाए। बोल सियावर रामचंद्र की जय। तो दाई हो, एती हनुमान जी के पूंछ में आगी लगाए बर कहाथे, अब एती सती पार्वती के गुस्सा ह भड़कत जावत हे। काबर भड़कत हे, काबर गुस्सा होत हे? त सोचव, माता सती कोन, पार्वती कोन, जेन भगवान शिव के अर्धांगिनी। एक समय म सती पार्वती तीजा गे रिहिस दाई हो, मइके तीजा, अउ तीजा गिस ना, सबो झन बहिनी मन सकलाइन, अउ सबो झन बहिनी मन सकलाथे त अपन अपन गोठ ला गोठियाथे, "कस वो दीदी, तुंहर घर के का हाल चाल?" त जेकर घर स्कॉर्पियो नवा ले रही, त "हमर घर स्कॉर्पियो ले दीदी," अइसे कही। अउ जेकर घर मान लो जा नवा सोना के हार ले रही नहीं, त "ये दे वो, 2 तोला के मोर गला बर ले हे तोर जीजा ह," अइसे कहिके बताही ना। काकरो घर मोटरसाइकिल ले रही, त "हमर घर गुड्डू के पापा ह ना अभी नवा वाला पल्सर ले हे," अइसे कही। अउ मान लो जाए, कोनो दीदी ह, कोनो बहिनी ह, कोनो गरीबी हे, "का करबे दाई, जब ले आ हन, जा हन, तब ले कमाथन अउ खाथन दाई, कमाथन तहू ह नी पूरे," हे नी, अपन दुख ला अपने जानथे। सब झन बहिनी मन अपन अपन गोठ ला गोठियाइन गा। सती पार्वती ल पूछिन, "कस दीदी, तहू मन ह तो अब्बड़ दिन के बर बिहाव होए हे, हमन तो छोटे हन, तुमन बड़े हरो, तुंहर घर के जीजा का हाल चाल?" कथे। सती पार्वती कथे, "का हाल चाल ल बताहूँ बहिनी, हमर घर के हाल चाल तो बढ़िया हे।" "त का बढ़िया हे?" "त उही दे डोंगरी खाल्हे म रहिथन वो, घाम प्यास लागथे त डोंगरी खाल्हे म खुसर जाथन ना, अउ जाड़ लागथे तभो भीतरी म खुसर जाथन बहिनी। अउ मान लो जादा गर्मी लागथे त बर के छइहां म बइठे रहिथन बहिनी, तब पानी गिरथे त कइसे करथो? डोंगरी खाल्हे खुसर जाथन बहिनी।" "अच्छा, त तुंहर घर तो भारी तकलीफ होत होही वो, हमर घर तो वहा दे स्पेशल सोलर वाला लाइट लगे हे दाई, कभू बंद नी होय।" अइसे कहिके गोठियाथे नहीं गा। सती पार्वती कथे, "हमर घर सोलर वाला," कथे, "त सोलर वाला बैटरी बिगड़ जाही त का करबे सुखमोतीन?" "त छी दाई, बैटरी बिगड़ जाही त नवा नी लानबो, अउ आधा रात के बिगड़ जाही तब ही कूलर पंखा त बंद हो जाही।" "हाँ, सही वो, महूँ नी सोचे रहेंव एकर बारे में। त हमर घर तो अल्टरनेट हे।" कथे, "कइसे?" "वाह, गणेश के ददा नहीं, दिन मान तो अंजोर रथे, सूरज देवता रथे, रात के गणेश के ददा ह चंदा ल इहाँ लगा रथे, फट ले बटन चपक, रात भर अंजोर।" "अच्छा, त पानी पानी कइसे करथो? नदी नरवा ले पानी ल भरत होहू?" अइसे कथे। सती पार्वती कथे, "छी दाई, कहाँ पानी पवन के जात रबे वो, इहाँ जाए के जरूरते नहीं हे। गणेश के ददा ल एक घांव कथों, काय? हाँ, सुन ना जी, पानी भरे के जरूरत हे। बस एक घांव अइसे बटन ल चपकथे, पानी सरसर सरसर निकल, गंगा जल।" "अच्छा, भारी सुख में बने हवस दीदी," अइसे कथे। "त अउ कहीं तकलीफ होत होही, त अंगना बहारे बहारे बर कइसे करथस?" "ओकर बर के एक घांव डमरू ल बजाथों अइसे, जइसे डमरू बजाथों नहीं, ओती ले अजगर सांप आथे, एती ओती ढुलंगथे चिक्कन सांप।" "भारी जोरदार व्यवस्था हे भाई ना। त अउ तो कहीं तकलीफ होत होही वो, अउ कहीं तकलीफ? त कपड़ा लत्ता बही, जिच ल पहिरे, तिच ल पहन के फेर आथस, ओ साल तीजा म आ रहें, तिच ल पहन के आ रहें।" "त हमर घर का करबे वो, कपड़ा लत्ता कोई चिंता च नहीं रहा ओला, वो तो आँखी ल मुंदी तहन साल दू साल फुरसत बही। एक समय बस 12 साल ले आँखी ल मुंदिस। एक साल तो तीजा नहीं, मोर जात ले वो तो पता नहीं, एक जनम खइता होगे, त ले आँखी ल मुंदत रहिसे।" अइसे के पार्वती बताय, त भारी तकलीफ में। "अरे का तकलीफ रही, त खाए पिए बर तकलीफ नी लागे हमर इहाँ, खाए तकलीफ के कोई तकलीफ नहीं, फल फरहरी हवे, बस एक घांव हलाबे तहन तो पूरा फल फरहरी आ जाथे।" कथे, "भारी सुख हे, सुख ही हे।" अइसे सब गोठियाए बर लगथे। त एको दिन सगा पहुना आबो दीदी, त हमन ला कहाँ बइठार? त डोंगरी ऊपर बइठार। सीधा हमन डोंगरी में नइ बइठन। लेंटर वाला घर वाला ल ते खदर छानी में बइठारबे त थोरे बइठही। हाँ? सोफा सेट में बइठइया ला माल जाए चट बोरा ल दे त भला बिछा दे। ले गा सगा हे से दे बोरा में बइठ जा। बइठही? नइ बइठे, वो खड़ेच रही, एती ओती कते करा बइठंव कहिके। चटई दिही ना त अइसे जींस ला ऊपर डहा, काबर पहिली धोती पहिने आदमी, धोती पहिने ना तब समेट के बइठे, ओकर बाद पायलर आगे, ओकर बाद ट्राउजर आगे, ट्राउजर के बाद जींस, त जींस में बइठे ल नइ बने, अइसे सकेल के बइठही, उता धुरा, हे नी, त ये तकलीफ हे, हे नी? त पार्वती कथे, "ले ना आहू तहन व्यवस्था नहीं।" "नहीं भई, नवा घर बनाबे त आबो, नित नइ आन।" पार्वती कथे, "सही बात हे, अतक दिन ले गे हंव, एक ठन कोनो कुरिया ल नइ बना हे। ले दाई तोर भांटो ल कहूं, बिल्कुल घर बन जाही। घर बनही तहन उद्घाटन होही नहीं, तहन तुमन मय पिलाहू ना," अइसे किहिस। अउ चल दिस बिचारी, अउ गिस उहां, अउ जाए के बाद भगवान शंकर जी कर जइस पांव ल परिस, अउ पांव ल परे के बाद मुंह ल फुला के बइठ गे। पार्वती ल कथे, "पार्वती का, कइसे वो, बने बने हमर सास ससुर, सारा सारी मन खाए पिए ल तकलीफ होइस, त मुक्का होगे बइठ गे, त का करबे? त का बात हे बताबे तब तो।" त पार्वती कथे, "नहीं, घर बनाबे त गोठियाबो, नहीं त नइ गोठियान, हमर खट्टी।" पार्वती किहिस, "देख कार्तिक के ददा, जब तक के घर कुरिया नइ बनाबे, तोर मोर खट्टी, हम नइ गोठियान त।" ये दे, अब जिद में होगे। त भगवान शंकर तो दयालु हे, डमरू ल बजइस, स्मरण करिस विश्वकर्मा भगवान ला, दौड़त आगे। भगवान शंकर जी की जय हो। आदेश हो महादेव, क्या करना है बोलो। भई गे तोर दाई ह निसाय होही, जाके पूछ ले भाई, का बात हे दाई, मोर बर महल बना दे। त कइसना वाला महल बनाहूं दाई? कथे, सात मंजिला के महल बना दे। अच्छा, त सात मंजिला का करबे? तुमन तो दुए झन, तुमन हरो, दू झन तोर बेटा मन हवे, त बहू घला आही त दू खोली में निपट जाही, दू खोली तुंहर चार ठन, एक ठन रंधनी खोली पूजा घर, त छे ठन में जम जाही वो, त सात मंजिला बना। नहीं, हमर बस साते मंजिला के बना, त का करबे? हाँ, ओकर बिचार ला हम करबो, ते सात मंजिला के बना। त कइसना वाला बना? स्वर्ण महल बना, सोना के महल बना दिस। तब विश्वकर्मा भगवान तो सोचते भर ले, एक बार सोचिस तहन सात मंजिला बिल्डिंग बन गे। अब पूजा पाठ करना हे, अब पूजा पाठ होए बिना गृह प्रवेश नहीं हो सके, त पंडित बुलाओ। त विश्व में देखो सबले बड़े ज्ञानी पंडित कोन हे? त विश्वशर्मा महाराज जो हे पंडित, हे नी, रावण के दादा पुलस्त, हे नी, विश्वशर्मा महाराज पुलस्त के नाती, हे नी। तो रावण के दादा ओला बुला के लेजिन, ओ खनी 10 साल के लइका रावण रहे रहे। अउ 10 साल के लइका, "कहाँ जात हस दादा?" कथे, "पूजा करे बर जात हूँ।" "कहाँ जात हस?" "शंकर भगवान करा।" त वो सुने रहे ना, शंकर भगवान जेन मांगबे तेन ला देथे, बहुत सुने रहे। त कहाँ जाबे? "शंकर भगवान नवा घर बनाए हे जी, ओकरे घर के उद्घाटन, मोला पूजा करे बर बलाए हे।" त कामे जाबे? त योग शक्ति से चले ओमन। त मैं अपन योग बल से जाहूं, त हमू जाबो भाई। अहू जिद में लड़ गे। कोन हा? वो नानचुक हावे रावण ते हे। हमू जाबो। त ते का करबे? नहीं, वो जो करना होही मैं करहूं, लेकिन हम जाबो। त चल, हे नी? अपन ददा के संग में चल दिस, बढ़िया पूजा पाठ होइस। पूजा पाठ होए के बाद, हे नी, अब पूजा पाठ होए के बाद सब घर डहर देखाथे, हे नी, पानी वानी छींचथे नहीं गा, सब डहर, अउ पानी वानी छींचिन, अउ छींचे के बाद घर ल देखाइन, अउ घर ल देखाए के बाद फेर बइठारिन, दक्षिणा वक्षिणा नहीं होय। त पूछे बर लगथे, "कस वो तुमन ह दू झन हव, दू झन तुंहर लइका, त सात मंजिला भवन बना का करहू?" तब बताए बर लगथे, "देख, खाल्हे डहर के नीचे में तल घर हे, वो तल घर में कोन रही?" त ये गणेश के ददा ढेंटू में लपटाए हे ना, ओ मन रही नीचे में कहीं, अउ कान में लपटाए हे ते मन, कनिहा में हवे ते मन, कोन ह रही? सांप अउ बिच्छू मन उहाँ। अच्छा, त ये दूसरा मंजिल में कोन ह रही? त वो दूसरा मंजिल में रही मोर सवारी हे, कोन? शेर। होगे दू मंजिल। त वो तीसरा मंजिल में वो हमर घर वाला के नंदी रही, तीसरा मंजिल में नंदी बर राख दिस। त ओकर ऊपर में, ओकर ऊपर में कथस, ओकर ऊपर में मुसवा मन रही, गणेश के सवारी, ओकर ऊपर में कोन रही? त मयूर। होगे, के ठन होइस? पाँच। हो गे ना पाँच मंजिल, अउ दू मंजिल बाँचे हे। त बीच वाला में कोन रही? हमर बेटा बहू मन रही, ऊपर में हमन रबो। काबर डोंगरी के रहवइया ना, त ऊपर में हमन रबो। ये सती पार्वती पूरा बताए बर लगथे। अब पूरा महल ला घुमाथे विशेश्वर महल। त साथ में कोन हे? रावण। ओ सबो डहा ला देखत हे, जतिक बेर ले आहे, ओतिक बेर ले देखत हे। अब बैठिन, ले महाराज, अब हमला जाए के समय होगे, दान दक्षिणा करो, हमन जाबो। विशेश्वरमा महाराज कहाथे महादेव शंकर जी ला। त ब्राह्मण दक्षिणा देव, त ब्राह्मण दक्षिणा में का चाहिए? त ब्राह्मण दक्षिणा में का चाहिए कथे, त रावण कथे, रा, रा, रा। पूजा करे काम तोर, दक्षिणा मांगे काम मोर। पूजा करे काम तोर, अउ दक्षिणा मांगे काम मोर। त ते काला मांगबे रे? त मैं कहीं मांगों, तोला का करना हे? मोला दक्षिणा मांगना हे। भगवान भोलेनाथ ल कथे, महाराज, हमर पूजा पाठ ले तुमन खुश हो गेव का? हाँ। त ब्राह्मण दक्षिणा देव। त मोर करा त कहीं नहीं हे जी, काला मांग दूहूँ मैं ह? त ले न, तुही मन बताव, काला लेगहू, का दक्षिणा में चाहिए तेला तुही मन बताव। रावण कथे, महल ला दे दे। ले, तथास्तु, ले जाव, अइसे किहिस। सत्यानाश हो कथे साथ पार्वती ह। एक तो ले दे के एक ठन बनाए घलो रहे, इही ल लेग जा कहिथे। ले, ओला लेगे बर कहि दिस। तब हुरसी दक्षिणा कथे, तब हुरसी दक्षिणा किहिस नहीं त सती पार्वती, विश्व के सबसे सुंदर अगर माता हे तो सती पार्वती। पार्वती बइठे रहय भगवान शंकर जी भोलेनाथ के बाजू म, ओकर स्वरूप, ओकर रूप, ओकर रंग रूप ला देख के मने ममता जाग गे, मोह जाग गे, रावण के दृष्टि ओकर ऊपर पड़ गे। त हुरसी दक्षिणा उही ल मांग लिस माता ला, ले त भला। त ले जा कहिथे, तथास्तु कहि दिस विशेष भगवान शंकर जी, तब लेगना हे त भगवान शंकर जी कथे, मैं तो आशीर्वाद दे देंव भइया, तुमन लेगो। त रावण में वो शक्ति रिहिस, पावर रिहिस, एक हाथ में महल ला उठा लिस, एक हाथ में पार्वती, त लेगत रिहिस, त भगवान शंकर किहिस, देख, लेगे बर लेगत हस, जेन जगह रख देबे, ये भवन स्थापित हो जाही, अउ जेन जगह रख देबे, सती ह स्थापित हो जाही। ले भला, हो गे। अब एती रेंगत हे, पता चलिस भगवान गणेश जी ला। गणेश जी चरवाहा बन के आघू म खड़े हे ना, आघू म खड़े हे, त गणेश जी भगवान सूर्य देव ला आराधना करथे, देख सूर्य देव, मोर दाई ल चोरा के लेगत रावण ह, ओला रोकना हे। त ओ सूर्य के गर्मी बाढ़ गे, प्यास लागे बर लगिस। अब प्यास जब बढ़े बर लगिस, त उही चरवाहा करा जाथे, अउ कथे, भइया, तोर तुमड़ी म पानी धरे हे, तेला एक दो बूंद दे दे भाई, मोर प्यास लगत हे। त ले भाई, अइसे कथे। त नहीं, अइसे डाल कथे। त नहीं भइया, हम हाथ में देथन, अइसे वाला नहीं चले हमर में, हम हाथ में देथन, अइसे करके लेबे त। अउ नहीं त एक हाथ में धर, त एक हाथ में धरबे तभे बनी, फेर दूनों हाथ ला लमा। मांगने वाला के हाथ नीचे होथे, ऊपर नहीं होय। अइसे कहिके गणेश कथे। त का करतिस रावण ह, सती पार्वती ल मड़ा दिस, काबर लंका ये जो स्वर्ण के महल बने, एला छोड़ दूहूं, त ते तो सरवत जाही, तेकर ले एला मड़ा देथों, त सती पार्वती ल भुइयां मड़ा दिस, जा। ओही करा माड़ गे। अब पानी पीस, जोरदार, अब पानी पीस अउ रावण निकल गिस, सती पार्वती उही करा बइठ गे, हे नहीं? त कोन हरे? जहां वैष्णो देवी वास करथे, श्रीनगर में श्री वास करे हे, वहां वैष्णो देवी माता के विराजमान होइस, उही हर माता सती पार्वती के स्थान। बोले शक्ति माता दुर्गा की जय, बोले वैष्णो मैया की जय। ओ ममता, तो आज जब आगी लगाव कहाथे, त दाई पार्वती के मन में आगी लगे, राहर रोगहा रावण, मोर बनाए ए महल ला ते चोरा के लाने रहे, ए महल में आगी मैं लगाहूं कहिके ओकर गुस्सा, ओकर ममता ह ओ जगह जाग गे। एक चीज संत मन बताथे कि ममता हरे, ममता का हे? अर्धांगिनी हरे। काकर अर्धांगिनी? भगवान शंकर के अर्धांगिनी। अब बता, मान जाए कोनो पति हे अउ पति के सामने कोनो पत्नी ल कोनो छेड़े त ओकर खैरत हे का? भाई पति हे अउ ओकर पति के सामने पत्नी हवे अउ पत्नी ल कोनो छेड़ दे, अउ सामने वाला के खैरत हो सकथे का? नहीं हो सके, ओकर प्राण ले लेही पति ह। त एती पति देवता खड़े हे, पत्नी ल छेड़त कोन हे? रावण। रहा रे, तोला आगी लगाहूं कहत होती, है नी? तेल बोरी पट बांधि पुनि पावक देहु लगाय। आगी लगा दो कहत हे, त ओदा आगी बरत हे। अउ का होथे, आवन एक भजन के बाद जाने के प्रयास करबो। बोल लखन सिया रामचंद्र की जय। अब एती हनुमान जी का कहत हे? कोन ला? रावण ला। रावण ला कहत हे, ए रावण, हम तो तुम्हरे यहाँ आए हन सगा बरोबर भैया, त सगा बरोबर आए हन त कइसना आए हन कहत हे, हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। सिर्फ एक बार, सिर्फ एक बार मुलाकात का मौका दे दे। हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। काली काली कहत कहत आ जाही तोर काल हा, अउ देखते रहिथस बुझा जाही जिंदगी रूपी मसाल हा। ये तो मुसाफिर खाना है यारो, ये तो मुसाफिर खाना है यारो, एक दिन मिट्टी में मिल जाएगा। ये महल, ये अटारी, ये चौबारे, पत्नी, ये बच्चे, धरे के धरे यहीं रह जाएगा। इसलिए कहते हैं क्या, मेरी मंजिल है कहाँ, मेरा ठिकाना है कहाँ, सुबह तक तुझसे बिछुड़ कर मुझे जाना है कहाँ। मेरी मंजिल है कहाँ, मेरा ठिकाना है कहाँ, सुबह तक तुझसे बिछुड़ कर मुझे जाना है कहाँ। मेरी आँखों को, मेरी आँखों को मुलाकात का मौका दे दे। हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, मेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। हनुमान जी बार बार संकेत करथे, देख, जानकी ल वापस कर दे, नहीं तोर कल्याण होने वाला नहीं है। लेकिन अभिमान के जगह में जब ज्ञान कोनो बताए, जैसे मान लो जाए कोनो दू झन झगड़ा होवत हे, त दू झन झगड़ा होथे त आदमी ला ओकर विचार करना चाहिए, ये जगह जाओं कि झन जाओं, झन विचार करना चाहिए। कई बार जल्दबाजी में आदमी ह छोड़ाए बर चल देथे, त ओमन दूनों झन झगरा होत रथे ना, त छोड़इया ल जम के दूनों झन ठोंक देथे। काबर? हमन तो लड़त हन, तोला का आपत्ति हे भाई, है नहीं? त विचार करना चाहिए। दूसरा बात, रामचरित मानस हमला संदेश देथे का, ये तोर मोर, है नहीं, ये इसका, ये उसका, आखिर ये तन का काम आही, ये शरीर का काम आही, हमन विचार करन ना। ये शरीर में शरीर के ही नाश होथे। राम ला खोजबे त राम पाबे, माया ल खोजबे त ये दुनिया ल पाबे। त राम के तीर म जाबे त मुक्ति ल पाबे, अउ माया के तीर म जाबे त जिनगी में भटक जाबे। त भटकना नहीं हे। त भगवान ल कहना का हे, ईश्वर ल कहना का हे? त भगवान ल यही कहना हे कि भगवान, हे ईश्वर, तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरी मेरी याराना। भगवान ल कहना हे, दुनिया वाला ल नहीं कहना हे। कोन ल कहना हे? वो भगवान शंकर जी, भगवान भोलेनाथ ल कहना हे, तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया मेरे याराना। मेरी जिंदगी संवारी मुझको गले लगा के, मेरी जिंदगी संवारी मुझको गले लगा के, बैठा दिया पलक के मुझे खाक पे उठा के, यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, तेरे जैसे यार कहाँ, तेरा मेरा याराना। भगवान ल कहना हे, दुनिया वाला ल कबे त का पाबे, कुछ नहीं। कड़ी ह टूट जाथे। त एक बार जोरदार ताली हो जाए। हाँ। तो भगवान ला कहना का हे? जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। अगर न मिलते इस जीवन में, लेते जन्म दोबारा। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। भगवान ला कहना हे, जन्म जन्म के साथ हे भैया तोर मोर। काबर? ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन अमल सहज सुख राशि। ईश्वर के अंश अन, जीव अविनाशी हे, वो मरे नहीं, अउ तोर मोर नाता जन्म जन्म के, त नहीं। ओकर बर नहीं मरे, त काकर बर मरत हे? बचपन में नानचुक लइका रहिस, महतारी मन अपन उदर में रखे रहिन हे, अउ उदर में रखे के बाद 9 महीना के बाद बाहिर में आइस, अउ बाहिर में आए के बाद 18-20 साल के लइका हो गे, अउ 18-20 साल के लइका के बाद जवान हो गे, त जवान होए के बाद का कहत हे? तोर बिना जिए नहीं सकों बही। कइसे? अउ एती ल कहत हे, तोर बिना नहीं रह सकों, खाए पिए ल नहीं भाए मोला। हैं? अरे तोला बचपन से पालत हे, तेला एको दिन कहे, I love you mummy कहिके? कइसे? ओला बोलो भला, त ओला नहीं बोले, वो दुनिया वाला मन कही, I love you जान, तोर बिना जिए नहीं सकों। त मर जा रे दुखा, हैं? अइसन मन ल त मर जाना चाहिए। कइसे? त जे ह जिंदगी भर पाले हे, पोसे हे, ओला क्षण भंगुर के लिए त्याग देवत हे, त वो माँ बाप ला कतेक दुख मिलत होही। एक दिन के बात हे, अपन मम्मी जो है शॉपिंग करे बर बाजार जात हे, मार्केट, बाजार। त संग में ओकर जवान लइका रहय, है नी? त वो कथे, "हमू जाबो मम्मी," किहिस। "काबर?" "सब झन सहेली मन अपन अपन नवा नवा कपड़ा पहनथे भाई, हमरो बर चाहिए," अइसे किहिस। "हमरो बर चाहिए।" त अपन मम्मी के संग में गिस, अउ मम्मी के संग में गे, जाए के बाद नहीं, अब अपन माल देखिस, बढ़िया सुंदर साड़ी खरीदिस, पेटीकोट खरीदिस, ओकर मैचिंग म। त ओकर बेटी गे रहय ते कथे, "नहीं मम्मी, हमू पहिनबो भाई नवा वाला कपड़ा।" त वो बेटी, आजकल चलन हो गे, देखथन तेला गोठियाथन, कवि अउ वक्ता मन ह जेला देखथे तेला गोठियाथे। त आजकल बेटी मन ल देखबे नहीं, ये माड़ी मन में फटे पुराने वाला ला, यहदे कर फटे रथे एती बाजू। त मैं कथों फटे पुराना ल आघू भिखारी कहय, एमन का हरे कथों। तन ला ढके बर कपड़ा पहन जाथे, अउ तन ढकाय रथे तभे सुंदर होथे। त ओकर पापा समझाय, देख बेटी, तन ल अच्छा ढक के रखना चाहिए, बढ़िया सुंदर कपड़ा पहनना चाहिए। त वो जिद करे, नहीं पापा, आजकल के फैशन हे, अइसे कहे। अब 12वीं क्लास में पास होइस, फर्स्ट डिवीजन में गा, पापा खुश हो गए, बढ़िया जोरदार खुश होइस नहीं, त नवा वाला मोबाइल लेके दे दिस, अइसने वाला नवा गा। अउ नवा मोबाइल मिलिस तहन अपन सहेली ल देखाथे, देखे दीदी, ए भावना, ए देख ना, मोर पापा ना नवा ले हे मोबाइल 25,000 के, ए दे वीवो के, वो 25,000 के नवा मोबाइल ले हे। अब ओती जाही, ए सुन ना नेहा, ए नवा वाला मोबाइल ले हे। ओती जाही, ए बबली सुन ना दीदी, ए दे नवा वाला। देखाथो ना? नहीं देखाव? देखाथे ना? आदत हे, बिल्कुल आदत हे, हम सबके फितरत हे। देखाथे। तब अपन सहेली के संग में गिस, अउ बाजार में जाए के बाद, हे नी, बाजार में जाए के बाद का करिस? पीछू में बैक कवर, ये लगे हे ना, पीछू में बैक कवर, आगू में स्क्रीन गार्ड। अब शाम के पापा आइस, पापा आए के बाद अब बैलेंस सिरा गे हे पापा के, त अपन बेटी ल कथे, ए सुन ना पूजा, एती आ तो। काय पापा? तोर मोबाइल ल दे बेटी। त अइसे लान के दिस गा अइसे। त ओकर पापा अइसे उलट पुलट के देखिस, वाह, ये तो मैं मोबाइल ले रहे हों ते दूसरा हे वो, ये कहाँ दूसरा के मोबाइल ल धर डारे का? नहीं पापा, इही वाला मोबाइल हरे। अच्छा, अइसे एती ल देखिस, एती ल देखिस, ये दूसरा कस लागथे बेटी। नहीं, इही हरे पापा। त ये दूसरा कइसे दिखत हे वो? नहीं पापा, ये मोबाइल ह खराब झन होय कहिके पीछू डहा बैक कवर लगाय हों, अउ आगू डहा स्क्रीन खराब झन होय कहिके स्क्रीन गार्ड लगाय हों कथे। कोन ह? वो बेटी ह। तभे किहिस ओकर पापा ह, बेटी, इही बात ला तोला समझात रहेंव वो, इही बात ला तोला समझात रहेंव। ये तन के सुंदरता तब हे बेटी, जब शरीर ह पूरा ढके रथे। अउ तुंहर ये नवा फैशन ह बेटा, लोग ला आकर्षित करथे, वासना जागृत करथे, इसलिए बेटी तन में सुंदर कपड़ा पहनना चाहिए। रामचरित मानस के मंच से सादर निवेदन करना चाहत हूँ मोर बेटी मन ला कि आप ये भारत के संस्कृति ला, सनातन धर्म ला रक्षा करो। काबर कोनो संत किहिस कि कोई कोई माँ बाप अपने बच्चों के लिए घर द्वार छोड़ जाते हैं, कोई कोई माँ बाप अपने बच्चों के लिए बड़ा सा खेती खार छोड़ जाते हैं, कोई कोई माँ बाप अपने बच्चों के लिए बड़ा सा व्यापार छोड़ जाते हैं, कोई कोई माँ बाप अपने बच्चों के लिए व्यवहार छोड़ जाते हैं, लेकिन सच्चे माता पिता वो होते हैं सज्जनों, जो अपने बच्चों के लिए संस्कार दे जाते हैं, अपने बच्चों के लिए संस्कार दे जाते हैं। मैं कहता हूँ, बच्चों को, बेटियों को दहेज ना दो, फ्रिज ना दो, कूलर ना दो, लेकिन संस्कार जरूर दो। संस्कार देना जरूरी है। आज भारत में संस्कार की कमी है। संस्कृति को अगर बचाना है, सनातन को अगर बचाना है, मेरे भारत माता को अगर उसकी अस्मिता को बचाना है, तो अपने बच्चों को संस्कार देना शुरू कीजिए। अगर आप संस्कार नहीं दिए तो समझ लीजिए फिर से ये देश गुलाम हो जाएगा। वो दिन दूर नहीं होगा, क्योंकि धीरे धीरे हम पाश्चात्य सभ्यता को अपनाते जा रहे हैं, पाश्चात्य सभ्यता को अपनाते जा रहे हैं। मुझे दुख के साथ कहना पड़ता है, आज विदेशों में भागवत गीता, गीता और रामायण पढ़ी जा रही है, लेकिन इस भारत में देखो, भारत में देखो, विदेशी कल्चर आ करके हमारे संस्कृति को तहस नहस करते जा रहे हैं। हमको सनातन धर्म की रक्षा के लिए एक कदम आगे बढ़ना है, एक कदम आगे रख करके चलना है। इसलिए भगवान से कहना है क्या? तेरी माया का ना पाया कोई पार, की लीला तेरी तू ही जाने, तेरी माया का न पाया कोई पार, की लीला तेरी तू ही जाने। तू ही जाने हो रामा, तू ही जाने, तू ही जाने हो रामा, तू ही जाने, मेरी नैया का तू ही खेवनहार, लीला तेरी तू ही जाने, मेरी नैया का तू ही खेवनहार, लीला तेरी तू ही जाने। वो तो लीला करने वाला वो है, हम सब क्या है? एक पात्र है। कोई माता का रोल कर रहा है, कोई पिता का रोल कर रहा है, कोई ससुर का रोल कर रहा है, कोई सास का रोल कर रहा है, कोई बेटी का रोल कर रहा है, कोई बेटा का रोल कर रहा है। हम सब अभिनेता हैं। ये दुनिया रंगमंच है। क्या है? ये दुनिया रंगमंच है। हर कोई को नाटक करना पड़ता है। ये दुनिया रंगमंच है, हर किसी को नाटक करना पड़ता है। यहाँ माचिस की तिल्ली की जरूरत नहीं पड़ती सज्जनों, आदमी आदमी से जलता है, आदमी आदमी से जलता है। क्यों? आदमी आज अपन दुख में दुखी कम हे सज्जनों, आदमी आज अपन दुख में दुखी कम हे, पड़ोसी के सुख ल देख के दुखी जादा हे। एकर घर में कार काबर आ गे, एकर घर में नवा मोटरसाइकिल काबर आ गे? अरे तो मेहनत करिस, कमाइस, अउ लिस, तोला का जलन होथे रे भाई? त नहीं, काबर लिस ना, त अइसे नहीं होना चाहिए। काबर? ये शरीर माटी के तन हे, माटी में जाना हे। अउ माटी के तन के माटी ही ठिकाना हे। तभे कोनो राइटर, छत्तीसगढ़ी राइटर का लिखिस, माटी होही तोर चोला रे संगी, माटी होही तोर चोला, माटी होही तोर चोला रे संगी, माटी होही तोर चोला। माटी मा उपजेन, माटी मा बाढ़ेन, माटी मा उपजेन, माटी मा बाढ़ेन, माटी होही तोर चोला रे संगी, माटी होही तोर चोला, माटी होही तोर चोला रे संगी, माटी होही तोर चोला, माटी होही तोर चोला रे संगी, माटी होही तोर चोला। काबर? ये माटी के चोला माटी में जाना हे। माटी के घर मा, माटी के भुइयां, लाखे जतन करे माटी के दुनिया, लाखे जतन करे माटी के दुनिया, माटी के घर मा, माटी के भुइयां, लाखे जतन करे माटी के दुनिया, लाखे जतन करे माटी के दुनिया, मत बने काकरो दुश्मन बैरी, मत बने काकरो दुश्मन बैरी, जाना हे एक दिन तोला रे संगी, माटी होही तोर चोला, माटी होही तोर चोला रे संगी, माटी होही तोर चोला, माटी होही तोर चोला रे संगी, माटी होही तोर चोला। ये माटी चोला माटी में मिल जाही, एक दिन माटी में जाना हे भाई, अभिमान झन करो। ये रामचरित मानस हमला कथे, अभिमान नहीं करना हे। उही बात ला हनुमान जी लंका में जाके हनुमान जी रावण ला समझाय कि अभिमान मत कर, ये शांति रूपी सीता ला ते वापस कर दे, नहीं तो लंका पूरा आगी लग जाही। पूँछहीन वानर तहँ जाइ, तब सठ निज नाथहि लइ आइ। तिनके कीन्हसि बहुत बड़ाई, देखौं मैं तिनके प्रभुताई। अरे बिना पूँछ के जाबे अपन स्वामी करा, तब मैं देखहूँ तोर स्वामी कतिक फदित्ता होही, ये रावण के लेड़ारोर बुद्धि। मैं जानत हों, ते जाबे अब तोर मालिक करा ना, कतेक तोर फदित्ता होही, तेला मैं जानत हों। वो रावण सोचत हे, हनुमान मुस्कुरावत हे, कहत का हे? वचन सुनत कपि मन मुस्काना, भई सहाय सारद मैं जाना। हनुमान जी कथे, हे सरस्वती, हे मैया, मैं जान डारेंव, अब ये लंका ल मोला जाना हे। हे सरस्वती, अब एकर मूड़ में का बइठ गे हे? एकर मूड़ में अभिमान बइठ गे हे, अहंकार बइठ गे हे, काम वासना तृष्णा बइठ गे हे। एला काबर? जामवंत जी कहे हे, का कहे? जामवंत जी का कहे? हे हनुमान उठो, जागो, तुम्हारा काम क्या है? लंका में जाके जानकी का पता लगाना है, सीता का पता लगाना है। तुम्हारा जो जन्म हुआ है राम काज करने के लिए हुआ है, तुम यहाँ उदास क्यों बैठे हो? हनुमान जी कथे, जामवंत बता तो, समुद्र के मैं तीर में बइठे रहिन गा। हनुमान जी कथे, उठो हनुमान, जाओ, सीता का पता लगाना है, राम काज के लिए तुम जन्म लिए हो। त जे श्राप मिले रहिस हे ना, हनुमान जी ला श्राप दे रहिन का, जब सूर्य देव ला ग्रहण करे रहिस तब, ये भारी उतलन करत हे यार, एक काम करो, एला श्रापित कर दो, जब तक एला कोनो बताही नहीं, तब तक के एकर जो ज्ञान हे, जब तक के एकर जो बल हे, वो ह सुप्त रूप में रहना चाहिए। त जामवंत जी ओला जगा दिस, जागो हनुमान, अइसे किहिस नहीं। तमतमा के उठिस, विशालकाय पर्वत बरोबर, डोंगरी बरोबर ओकर शरीर। बता जामवंत, का करों? ए लंका ल समुद्र में बोर दंव, धन रावण ला मार के आ जाओं, अइसे कथे। तब जामवंत जी डर्रावत डर्रावत हनुमान ला कथे, इतना करहु तात तुम जाई, हैं? इतने कर दे गा, ते लंका में जा, केवल तुम सीता का पता लगा लेना। का करना हे कथे, सीता का पता लगा लेना, केवल तुम जाकर सीता का पता लगा लेना। और कोनो बाधा बन के रस्ता म पड़े हनुमान, त एक आध मुटका दे करके ओला समझा देना। हैं? लंका गिस नहीं हनुमान ह, त पहली ओकर देवता मन परीक्षा लीन। सुरसा नाम अहिन के माता, सुरसा ल भेज दिन, जा दाई, ते जाके पूछबे ओला, एकर पास ज्ञान बुद्धि कतिक हे, है नी? त ओला कथे खाहूं, है? जस जस सुरसा बदन बढ़ावा, तास दून कपि रूप दिखावा। सुरसा 4 योजन के, त हनुमान ह 8 योजन के, हनुमान 8 योजन के, 16 योजन के सुरसा, 16 योजन के हनुमान, त 32 योजन के सुरसा, 32 योजन के सुरसा, त 64 योजन के हनुमान। अउ जहां 64 योजन के होही, त हनुमान ह कतका होगे? हाँ? 128 योजन के। अउ जइसे विशालकाय पर्वत बरोबर होगे, कोन? हनुमान। त सुरसा ओकर ले डबल। हनुमान जी अति लघु रूप छोटे। हनुमान के एक सुंदर बात, हनुमान जी में एक सुंदर बात लिखिस। दोहा क्रमांक 3 के नीचे में चौपाई लिखा हे, तेमा एकदम छोटे, अति लघु रूप धरई हनुमान नगर करई, हैं? हनुमान जी जब नगर में प्रवेश करिस ना, अति लघु रूप, छोटे रूप बन गे। हनुमान जी में एक गुण रहिस हे, जब भी कोई अहंकार करे ना, तो हनुमान जी छोटे बन जाए। त हमन ह का कथन, मैं हंव त परिवार चलत हे, मैं हंव त अइसे होवत हे। कतको झन भइया मन ह, जेमन ह हमेशा रामायण करात होही नहीं, एक आध दू झन मन कहत होही, मैं हंव तब तक के रामायण चलत हे गा बेलरदोना में, मैं नहीं रहूं ना तो कोन जानी। कतको झन पटेल मन रहिथे, मोरे रहत ले गा इहां सुख शांति थामे, मैं नहीं रहूं त। कोनो कोनो मन कहत होही, मोरे रहत ले रे बाबू इतरा ले रहा, सियान मन कथे, मोरे रहत ले इतरा ले रहा, मैं नहीं रहूं त। मैं कथों, भइया, ते रबे तभो काम होही, ते नहीं रबे तभो काम होही, ते रबे तभो सुख मिलही, अउ ते नहीं रबे तभो सुख मिलही, ते रबे तभो दुख मिलही, अउ ते नहीं रबे तभो दुख मिलही। वो तो ईश्वर के हे, ओकरे इच्छा हे ना। हरि इच्छा भावी बलवाना, प्रेम ते प्रगट होई मैं। हैं? ओकर इच्छा हे गा, ओकर इच्छा से सूर्य उदय होथे, ओकर इच्छा से सूर्य अस्त होथे, ओकर इच्छा से पत्ता हिलथे डुलथे, ओकर इच्छा से आदमी खाथे पीथे, ओकर इच्छा से सुतथे अउ बइठथे। त तोर का हे? जनम ले दूसरा के इच्छा से, नाम धरी दूसरा, हैं? पालिस पोसिस दूसरा, ब्याह करिस दूसरा, पढ़ाइस लिखाइस दूसरा, ज्ञान दिस दूसरा, त तोर का हे? तोर का हे कथों? कहीं हे? कुछ नहीं हे। कइसे मौसी? कुछ हे? अरे कहींच नहीं हे। तोर तो कहींच नहीं, तब बोल कत मोर, अरे तोर नो हे। हैं? लेत भला, मैं करात हों के ही चटई में, ए मोर जगह हे, त चटई ल धर के लेग जाबे। अउ टेंट वाला मार डार। हैं? अब ये माइक ल धरे हे भइया संचालक हे, अब भारी जोरदार हे माइक हे यार, ये 3 दिन ले गोठिया हों, ये मोर हे, त माइक वाला वो झपट के नहीं मार डारही। त काकरो नो हे, काबर? ये बइठे हो चटई ल छोड़ के जाना हे, भइया संचालन करत हे माइक ल छोड़ के जाना हे ना, हमन ये मंच में बइठे हन, मंच ल छोड़ के जाना हे, त हमर कोनो हे? कुछ नहीं हे। तब होल कहत मोर, लेकिन सबले बड़े अच्छा बात हे का, दुनिया के हर देवता ल मनाए बर गा पइसा लागथे, हर देवता ल मनाए बर पइसा लागथे। गणेश के पूजा करबे ना, केरा लागही, नरियर लागही, फूल लागही, पान लागही, हैं? छप्पन भोग चढ़ा, खीर लागही, पूड़ी लागही, सब में पइसा लागथे, नहीं लागे? सब में पइसा। दुर्गा माता मढ़ाबे ना, वहू में त गा खीर, पूड़ी, हैं? नहीं लागे? खोवा, मिठाई, छप्पन भोग, अगरबत्ती, नारियल, सब में पइसा लागथे, लागथे ना? अच्छा, कामे पइसा नहीं लागे? कामे पइसा नहीं लागे? हाँ, आज जेकर दिन हे महाकाल भगवान शंकर जी, भगवान शंकर ला नहीं, धुर्रा ल चढ़ा देबे तभो खुश। पइसा लागथे? नहीं लागे। भगवान शंकर ला दुबी ल चढ़ा दे तब ले खुश, पइसा लागथे? नहीं लागे, फोकट के। भगवान शंकर ला बेल पत्ता चढ़ा दे, पइसा लागथे? फोकट के, खुश। भगवान शंकर ला धतूरा ल चढ़ा दे, फोकट के, कोनो खाथे का? नइ खाय, खुश। कनेर फल ला चढ़ा दे, फूल ला चढ़ा दे, खुश ना, कुछ नइ लागे, अउ कुछु नइ मिले। दाई मन ह चाउर ला धोथे, ओ पानी बाँचथे नहीं, चोरहन पानी, ओला चढ़ा देबे, तभो ले खुश। पइसा लागथे? नइ लागे। अउ कुछु नइ मिले, त एक लोटा जल, प्रदीप महाराज कथे, हर समस्या के हल। त मैं तो जानत हूँ, उड़ीसा में तो नइ गए हे, लेकिन छत्तीसगढ़ में घेरी बेरी आथे, बहिनी मन के दुख हते जरूर हल होत होही। कइसे? होवत हे ना? होवत हे, विश्वास हे। काबर गोसाई तुलसीदास जी उत्तरकांड में लिखे हे का, कलयुग सम युग आन नहीं, जो नर कर विश्वास, गाई राम गुण गन विमल, भवतर बिनहि प्रयास। राम के भजन लगा ले, भवतरनी पार हो जाबे। त कतको झन कथे, एक लोटा जल ल चढ़ाना हे भइया, तहन तो हमर समस्या हल हो जाही। त मैं कथों, रात दिन रितोबे तभे तहन समस्या हल होने वाला नइ हे। पार्वती पूछिस, भगवान कथे, कइसे तुमन एकदम भोकवा हो जी? भगवान शंकर त अइसे करनेखी देखिस, का बात हे, तुमन एकदम भोकवा हो, एक लोटा जल कथे अउ हर समस्या के हल ला तुमन कर देथो, ये बात ठीक नइ हे कथे। त पार्वती ल कथे, सुन ना पार्वती, तुमन ह ना थोरको थोरको बात में भरम करते रहिथो अउ नारी मन ह हर बात में शंका करत रहिथो जी। एक बात हे सुनो किहिस का, कइसे? भाव का ही भूखा हूँ, भाव ही तो सार है, भाव बिना दुनिया पुकारे, मैं कभी सुनता नहीं, और भाव से एक बेर भी दे दे वही मुझे स्वीकार है। केवल भाव के भूखा हे, भगवान ला कोनो चाहिए का? अच्छा, केरा ल चढ़ाएन कोन खाही? हमन। नरियर ला चढ़ाएन कोन खाही? हमन। छप्पन भोग चढ़ाएन कोन खाही? हमन। खीर पूरी चढ़ाएन कोन खाही? हमन। वो खाही? भगवान ला चढ़ाए केरा, वहू ला हमिच मन खात हन। हमरेच बर हे ना, त ओला का दे हन? अउ कहात हे का, तेरा तुझको सौंपता क्या लागत है मोर। त ओकरे दे, पइसा घलो त ओकरे दे गा, धन दौलत ओकरे दे। त रामायण वाला मन जइन होय, ए, समारोह, काय भइया, एसो रामायण करात हन भइया, चार झन में निर्णय करे हन, त 11-11 हजार देना हे भाई। बहुत भारी होत हे भइया, नी सकात हे यार। त 3100 रुपया में धान ल खरीदे हे भइया, उड़ीसा अउ छत्तीसगढ़ में सरकार ह। त आन साल भइया 2000 कुंटल रहत रहिस हे, 3100 में, तब ओ रेट ह बाढ़ गे, तेकर सेती 11,000 देहूं। नहीं भइया, वइसन नहीं हो सके। ले ना, 101 रुपया लिख देव कही। नहीं, तेरा तुझको सौंपता दे देतिस ना, त ओतिक बेर मोर ए। अच्छा, एक बात अउ, मान लो जाए धान ह लुए के लइक हो गे हे, हे नहीं? अउ लुए के समय में ओ माहू झपा जाथे ना, अउ माहू झपा गे, दवाई दारू छीते, कंट्रोल नहीं होइस नहीं, त माथा ल धरे रहे। का करबे भइया, मोरे खेत में का जानबे गा, माहू झपा गे, भगवान ह मोरे बर अतिक बैरी लिख दे हे। वाह रे। मोरे भाग में अइसने रिहिस गा, लुएच के बेर माहू झपा गे भइया। का करबे भइया, मोरे करम ह बिरथा रिहिस हे, का करम ल करे रहे, सब्बो धान ह राख होगे भइया। ले, मोरे करम ह बिरथा हे, लेकिन भगवान ला दोष देथे, करम ला दोष देथे, भाग ला दोष देथे। कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तो फल चाखा। जइसने करम करबे भइया, ओसने फल ह मिलही। तोर करम के बांटा हे ओ ह, कोनो ल तकलीफ दे रहे होबे, तेकरे बांटा हे, तेला करजा ल छूटत हस ओ ह, ओ माहू झपाए हे ते ह। हाँ, जान ले। अब मान लो जाए, ए साल धान कोनो 2 कुंटल जादा हो जाए, त मैं ह कमाओं भाई, भारी मेहनत करे त 2 कुंटल धान जादा हो गे। मोर गोसइन बर ए कान के झुमका ह 8 ग्राम के हे, तेला 12 ग्राम के लुहूं कहिके 10 झन ल बताही। त जादा हो गे त मैं कमाहूं, मोरे। अउ उही में माहू झपा गे, कम हो गे त मोरे करम ह बिरथा हे, मोरे भाग ह फूटहा हे, अउ मोरे भाग में अइसे लिखे रिहिस भगवान, काल ही कर्म ही ईश्वर ही मिथ्या दोष लगाए, है ना? वो काल ला, करम ला, भाग ले दोष लगाथे। ये प्रकार के भइया आदमी कइसे फितरत बतात भला। एक मन करम ला नहीं जाने, तही बात ला रावण ला समझात हे। कोन ह? हनुमान ह। देख, ते अपन भाग्य ला दोष देबे, लेकिन एक बात याद रख, तोर करम के रेखा तोही ला डुबोही। तब एती आगी लगाइन। लिखिस गोसाई तुलसीदास जी, रहा न नगर बसन घृत तेला, बाढ़ी पुंछ कहीं किन्न कपि खेला। कौतुक कह आए पुरवासी, मारहि चरण करहि बहु हाँसी। बाजहि ढोल देहि तब तारी, नगर फेरि पुनि पुंछ प्रजारी। गोसाई तुलसीदास जी लिखथे, नगर में ना तेल बाचिस, ना घी बाचिस, ना कपड़ा ओनहा नी बाचिस गा। यहाँ तक के गोसाई जी लिखिस, रात कन सोए बिछाए के चद्दर कसरी घलोक नी बाचिस, बतात भला। हाँ? पूरा कपड़ा लता गे, लेकिन पूछी ह बाढ़ते जाए, ओकर पूंछ ह बाढ़ते जात हे। हाँ? पूंछ ह बाढ़ते जात हे, बाँचबे नी करे, परेशान हो गे पूरा, है नी? तब कोनो कोनो उहाँ रहे रहय ते मन उतलइन भज के, "छोड़ ना यार, कतिक ले लपेटबो, इहाँ तो बाँचबे नी करत हे, एक काम कर, आगी लगा।" है नी? आगी लगा दिन। पावक जरत देख हनुमंता, भयो परम अति लघु रूप हनुमंता। फेर हनुमान जी ने लघु लिखिस, ले बता। हनुमान जी एक घांव लघु कब बनिस? जब सुरसा आगू होइस तब बनिस। एक घांव लघु कब बनिस? जब सिंहिका आगू म आइस तब बनिस। एक घांव लघु कब बनिस? जब नगर में प्रवेश करिस तब बनिस। फेर लघु कब बनिस? जब ओकर पूछी में आगी लगाइन तब बनिस। हनुमान जी चार घांव लघु रूप बनिस। छोटे रूप, अति लघु रूप, छोटे रूप। भयो परम लघु रूप, तुरंत छोटे बन गे। अउ अटारी म चढ़ गे, अउ अटारी म चढ़ के लंका ल आगी लगावत हे। काबर? उहाँ पार्वती हे ना, पार्वती आगी लगावत हे लंका ल, है नी? त लंका ल कोन आगी लगाइस, बताओ तो? हनुमान जी। लंका ल आगी कोन लगाइस? है? माता शक्ति लगाइस ना, एकदम राइट हे। हाँ, देखो भाई, बाद में बदलहू झन। अइसने गांव में गा गंवटिया रहय, वो गंवटिया ना, वो मुसवा के मारे भारी परेशान रहय, परेशान। कई प्रकार के दवाई लान के दे डारिस। एक झन कथे, "एक काम कर ना भाई, बिस्किट ले।" वो बिस्किट खाइस नहीं, त वो करा नी मरे, वो दुरिहा म जाके मरथे। वो लान के देथे, तभू नी मरे बेचारा, एक आध ठन मरथे, तहन तो भई गे। वहू नी मरे। एक काम कर ना यार, मुर्रा में डेमोक्रान ल मो दे, तहन मर जाथे। दू ठन मरी, तहन नी मरे। एक काम कर ना यार, वो का कथे, क्रीम वाला मिलथे, वो क्रीम ला डाल देबे कहीं घलो, तहन मर जाथे। वहू ल मार डाल के देखे, तभो नी मरे। एक काम कर ना यार, फिटकरी ल डाल के देख ले, ओमा मर जाथे, वहू ल डाल के देखिस, वहू म नी मरे। तब उतियई ढंग के लइका मन जावत रहय, "कइसे यार, ते भारी परेशान लगथस?" "का करबे यार, मैं भारी परेशान हों भाई, मैं मुसवा के मारे परेशान हों यार, पूरा धान ला खराब करत हे यार, लुए के लइक हो गे हे, चुन चुन के पूरा भई गे, करपा बिछाए असन बिछा देथे भाई, कइसे करों बता ना। अउ खेत में हा दे खरही, खरही ल घलो पूरा तहस नहस करत हे भाई, कहीं घलो उपाय बता।" त उहाँ उतलइन बइठ के लइका मन ह का कथे, "एक काम करबे, बड़े असन पिंजरा लानबे भाई," कथे। "कइसे?" "बड़े असन पिंजरा लानबे, एक ठन मुसवा ल धरबे, अउ मुसवा ल धर के ना ओकर पूछी में कपड़ा लपेटबे, अउ कपड़ा में लपेट के ओमे आगी लगा देबे। एक ठन मुसवा के पूछी में कोनो आगी लगिस ना भाई, त जान ले एक ठन मुसवा नी रहा यार, पूरा भाग जाही।" ये बता दिन ओला। अब वो का जाने बेचारा हे गा। बढ़िया बड़े असन बजार ले 150 रुपया पिंजरा लानिस, सब पिंजरा लान के एक ठन मुसवा ल फंदाइस, बड़े असन मुसवा, घुस मुसवा ला धरिस, अउ धरे के बाद बढ़िया पूछी म कपड़ा लपेटिस, है नी? अउ बढ़िया कपड़ा लपेट के डीजल अउ माटी तेल ला मिला के ओला बोर दिस। अउ बोरे के बाद माचिस मार दिस गा। अब माचिस मारे के बाद मुसवा ल ढील दिस, है नी? त वो मुसवा ह ए करपा, ओ करपा, ए करपा, ओ करपा, है नी? एती ओती जावत जावत खरही म खुसर गे। अब खरही म खुसर गे त जम्मो करपा के धान ह जर गे, खरही घलो बंग बंग ले बर गे। अब बता, आगी ल मुसवा लगइस कि किसान? आगी ला मुसवा लगइस झन किसान कथों। कोन लगइस? किसान। अच्छा, अब बताओ, लंका ला आगी पार्वती लगइस, हनुमान लगइस, धन कोन लगइस अब? रावण। हाँ, कोन लगइस? रावण। पार्वती नहीं लगइस, कोन लगइस? रावण। वो सिर्फ उपाय बनइस कि ले बेटा, ते का कर सकथस कर, एला मैं नइ करों, एला तिही करबे। काल ही कर्म ही ईश्वर ही दोष लगाय। ये दोष लगाथस ना, तोरे करम के बांटा तोरे करा आही ना। त आगी लगाएस बेटा, त तोरे लंका ल आगी लगाथों किस, अपने आगी लगा दिस तो लंका जर भुन के राख हो जाथे। बोल सियावर रामचंद्र की जय हो। मेरा नहीं होता। मैं कथों, मैं अंते तंते उतनी भटक गे रहेंव कहाथों। जमत हे, जमत हे ना? त एक बार ताली हो जाए। सबके बेरा आही, है ना? जाए के बेरा सबके आथे। आही, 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 एक दिन बेरा आही। आही, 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 एक दिन बेरा आही। तन पिंजरा ले परेवना एक दिन उड़ जाही। तन पिंजरा ले परेवना एक दिन उड़ जाही। आही, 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 एक दिन बेरा आही। आही, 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 एक दिन बेरा आही। हे! तन पिंजरा ले परेवना एक दिन उड़ जाही। हे! तन पिंजरा ले परेवना एक दिन उड़ जाही। माया बजरिया में तैं हा रे संगी, आके रद्दा भुलाए ना। राम भजन ला गा ले ना संगी, बिरथा जनम गवाए ना। भज ले राम सिया राम, भज ले राम सिया राम, भज ले राम सिया राम, भज ले राम सिया राम। माया बजरिया में तैं हा रे संगी, आके रद्दा भुलाए ना। राम भजन ला गा ले ना संगी, बिरथा जनम गवाए ना। राम भजन ला गा ले ना संगी, बिरथा जनम गवाए ना। तोर जिनगी कब सिराही, तोर सुरता फेर आही। तोर जिनगी कब सिराही, तोर सुरता फेर आही। तन पिंजरा ले परेवना एक दिन उड़ जाही। तन पिंजरा ले परेवना एक दिन उड़ जाही। कर ले भजन सिया राम के संग, भवसागर तर जाबे जी। कर ले जतन मुक्ति के भैया, माया में झन भुलाबे। भज ले राम सिया राम, भज ले राम सिया राम, भज ले राम सिया राम, भज ले राम सिया राम। कर ले भजन सिया राम के तैं, भवसागर तर जाबे जी। कर ले जतन मुक्ति के भैया, माया में झन तैं भुलाबे जी। कर ले जतन मुक्ति के भैया, माया में झन तैं भुलाबे। तोर जिंदगी कब सिराय, तोला सुरता आही जाय। तोर जिंदगी कब सिराय, तोला सुरता आही जाय। हो! तन पिंजरा ले परेंव ना, एक दिन उड़ जाही। तन पिंजरा ले परेंव ना, एक दिन उड़ जाही। आही, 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 एक दिन बेरा आही। आही, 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 एक दिन बेरा आही। हो! तन पिंजरा ले परेंव ना, एक दिन उड़ जाही। तन पिंजरा ले परेंव ना, एक दिन उड़ जाही। तन पिंजरा ले परेंव ना, एक दिन उड़ जाही। तन पिंजरा ले परेंव ना, एक दिन उड़ जाही। तन पिंजरा ले परेंव ना, एक दिन उड़ जाही। जय जय श्री राम। हनुमान जी के पूंछ में आगी लगा दिन हो दीदी हो। अउ हनुमान जी अट्टहास करके ऊपर अटारी में चढ़ गे, अउ ऊपर अटारी में चढ़ के आगी लगावत हे। हरि प्रेरित तेहि अवसर चले मरुत 49, अट्टहास करि गरज कपि बाढ़ि लाग आकाश। पूरा लंका में आगी लग गे। देखो, देखो, दौड़ो, भागो, पानी लानो, ये करो, वो करो। 49 प्रकार के हवा चलिस कथे, चारों दिशा ले हवा चलिस अउ पूरा लंका में घूम घूम के हनुमान जी आगी लगाए बर लगथे। अहंकार के नगरी ला, अहंकार ला जलाए बर लगथे। तो बाबा संत तुलसीदास जी किथे, वास्तव में हमर अंदर के जो अहंकार हे, वासना हे, ओला जलाना चाहिए। दुनिया ल जलाए के जरूरत नहीं हे। अच्छा दीदी, मोला एक ठन बात पूछना रहिस, अब्बड़ बेर के सुरता आत रहिस, का बोलों कहत रहेंव, तुमन बेल के रोटी खाए हो? बेल के कथे, नहीं खाए हन कथे मरकाम। कइसे गा? एमन बेल के रोटी कथों गा? बिना बेले खाथे। अच्छा, बेल के। हाँ, समझ गेंव। हाँ, मैं काय कई झन थोड़ा फरक खा जाथे ना, बेल के कहाथों गा महूँ, है नहीं? ऊपर में आटा, नीचे में पाटा, ऊपर में आटा, बीच में पाटा, ओकर बीच में का रथे? हाँ, अउ वो नहीं रही त चटक जाही, वो नहीं रही त चटक जाही। त अइसने प्रकार से ऊपर में हे परमात्मा अउ नीचे हे जीव, त बीच में का चाहिए? भक्ति। उही त आटा हे गा, उही भक्ति चाहिए। अउ बिना भक्ति के हमर मुक्ति होने वाला नहीं हे। अउ भक्ति के अउ मुक्ति देने वाला कोन हरे? आशुतोष भगवान शंकर। अउ राम जी कथे, उत्तरकांड में लिखाय हे, हाँ, उत्तरकांड में 42 नंबर दोहा के नीचे में लिखाय हे चौपाई में। एक बार भगवान राम सभासद बलइस, सभा बलइस, गुरुजन, प्रियजन, अयोध्यावासी मन ल बलइस, सबो भाई मन ल बलइस, अउ किहिस का, शंकर भजन बिना नर भक्ति न पावहि मोरी। भगवान शंकर के भजन के बिना मोर भक्ति ला नहीं पा सके। अउ का किहिस, लंका कांड में दोहा क्रमांक 3 में लिखाय हे। हाँ, दोहा क्रमांक 2 में हे काते। हाँ। शंकर प्रिय मम द्रोही, शिव द्रोही मम दास, ते नर करही कल्प भर घोर नरक महु वास। त बिना शंकर के भजन के बिना मुक्ति देने वाला भगवान नहीं हे। भगवान राम का कथे, भले मोर द्रोही हो जाय, लेकिन शिव के द्रोही नहीं होना चाहिए। अउ शिव के द्रोही मोर भगत हो सकथे। शिव के द्रोही होही ते मोर भगत नहीं हो सके, ओकर मुक्ति होने वाला नहीं हे। लेकिन शिव के भगत हे, मोर द्रोही हे, वो मोर सेवक हो सकथे, मैं ओला उद्धार कर सकथों। समझ में आथे? मने शंकर के द्रोही होही त राम ला प्यारा नहीं हे, अउ राम के द्रोही होही ना, त शिव ला प्यारा हे, तहू ला भगवान तार देथे। त ये भगवान बताय कोशिश करथे ना। त हमला काकर से प्रेम करना हे? त भगवान शिव से। शिव अउ जीव के बीच में भगवान राम हे। राम नाम सुंदर करतारी, संशय विहंग उड़ावनहारी। त संशय ला, रूपी ला दूर भगाना हे, त ताली बजा के भगवान के नाम ला भजना चाहिए, हे नहीं? त भैया, परमात्मा ला जोड़े बर शिव हे, ईश्वर अउ जीव के बीच में शिव, अउ शिव ही जीव ला। त काबर महतारी मन घलो कथे, कहीं चीज ला दिही नहीं, हे नहीं? अब मान लो जाए कनी कम होगे, त का कथे, तोला जीव शिव नहीं हे गा, नी दे कहिके कहत हस ते, दुहूं कहिके कहत हों ना, तोला जीव शिव नहीं हे कथे। मने ये आत्मा जो बोलथे ना, ओमे जीव अउ जीव के साथ हे शिव, अउ शिव अउ जीव ह दोनों निकल गे, त शरीर तो ठंडा पड़ गे मौसी, ना? त हमला परमात्मा तक ये जीव ला जोड़ना हे, है ना? पीला बत्ती बतात हे, भैया तोर बाड़ी कम कर, अब जाए के बेरा हो गे, है नी? पिवरा गे अब। संदेसे आते हैं, है नी? दूसरा दे ले संदेशा आ गे, जाना हे दूसरा मन। त हमला अंतिम भजन करना हे। आवन, आप सबके सहयोग, जिनके दोनों हाथ होंगे, हाथ उठाएंगे, जिनके दोनों हाथ होंगे, वो हाथ उठाएंगे, और जिनके हाथ नहीं होंगे, वो ताली नहीं बजाएंगे, है नी? आखिरी भजन हे निवेदन के साथ, ओकर पहली नहीं कहे रहे, आखिरी में हमन कथन। अब 350 किलोमीटर ले चल के आए हन मौसी, त अतका कहि सकथन, हमर हक के साथ, है नी? हमर मौसी महतारी मन के गांव में आए हन, तब अतका तो हक हे हमर, है नी? तो चलो, दोनों हाथ ला जोड़ के ताली जोरदार ठोंकव, है नी? तैयार हे? बिल्कुल रेडी? अउ जे मन तैयार नहीं हो, ते मन बतावा भाई, हमला नहीं भाई, हमला नहीं भाई के। मान लो, जा संचालक के हो, बिल्कुल ताली मत बजाना, उड़ीसा वाला ही बिल्कुल मत बजाना, अइसे किहिस तो अलग बात हे, है नी? ठीक हे, चला। देखा है जमाने में हर बिगड़ी बनती है, बनती है। महाकाली की बस्ती में तकदीर संवरती है। भोलेनाथ, भोलेनाथ, बोल बम। हमारा काम है भोले का नाम लेने का, हमारा काम है भोले का नाम लेने का, देने का। और भोले का काम है गिरतों को थाम लेने का। कृपा दया से, हाँ, कृपा दया से मेरा हर काम हो रहा है, हो रहा है। महाकाल तेरी नगरी में, जी हाँ, महाकाल तेरी भक्ति में मेरा हर काम हो रहा है। अलख निरंजन। तू हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, जी हाँ, तू हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, अजी इंसान की औलाद है, इंसान बनेगा। जय जय श्री राम। ताली बजाइए, 1, 2, 3, 4। हर हर महादेव। दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, हे! दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, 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 दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना महाकाल का मैं दीवाना। मस्त कलंदर बन के फिरों, हे, मस्त कलंदर बन के फिरों, उज्जैन की गलियों में मैं दीवाना, मैं हूँ दीवाना, मैं हूँ दीवाना। बोल बम। बजाए बर बजात हे यार मरकाम, लेकिन का करबे, मच्छर ह एती लोती बुलक जात हे। तभे कोनो किहिस गा, हमर भैया मन ह कथे खास करके, अजी चने वे चबाते हैं जिनके मजबूत दांत होते हैं। हम तो नहीं खा सकन रे भैया, हमर दांत भोभला हे। अजी चने वे चबाते हैं जिनके मजबूत दांत होते हैं, और मेरे भोलेनाथ के लिए झूम करके ताली वे बजाते हैं जिनके दो दो हाथ होते हैं। एक बार जोरदार ताली। दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना महाकाल का मैं दीवाना। बोल बम। महाकाल का मुक्त कर्म है, मेरी शान निराली है। महाकाल का मुक्त कर्म है, मेरी शान निराली है। भोलेनाथ, भोलेनाथ, भोलेनाथ। हे! महाकाल का मुक्त कर्म है, मेरी शान निराली है। महाकाल का मुक्त कर्म है, मेरी शान निराली है। मुकद्दर का मैं हूँ सिकंदर। बोल बोल। महाकाल का मुक्त कर्म है, सबके दिल में छा जाना, हाँ हाँ छा जाना, हाँ हाँ छा जाना। बोल बोल। दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना। अलख निरंजन। तन मन में महाकाल समाए, मुश्किल मेरे पास ना आए। तन मन में महाकाल समाए, मुश्किल मेरे पास ना आए। भोलेनाथ, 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 भोलेनाथ। तन मन में महाकाल समाए, मुश्किल मेरे पास ना आए। तन मन में महाकाल समाए, मुश्किल मेरे पास ना आए। जान ले मुझको आज जमाना, जान ले मुझको आज जमाना। हाँ, मैं हूँ दीवाना, मैं हूँ दीवाना, मैं हूँ दीवाना, मैं हूँ दीवाना। हो! दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना महाकाल का मैं दीवाना। मस्त कलंदर बन के फिरूं भोलेनाथ, मस्त कलंदर बन के फिरूं, उज्जैन की गलियों में मैं बेगाना, मैं हूँ बेगाना। हे! दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना। भोलेनाथ, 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 दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना। हर हर भोले, तन मन डोले।